सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति के अभिभाषण पर संसद में सांसद देलन अपन विचार। अडानी मुद्दा पर राहुल गांधी केंद्र सरकार के घेरलन। किरण रिजिजू कहलका कि सबूत देथन राहुल गांधी। जेईई मेन परीक्षा में गया पटवा टोली के गुलशन समेत देश के 20 लइकन के भेटायल 100 परसेंटाइल। फरियादी बन के रोहतास के एसपी विनीत कुमार पहुंचलन सासाराम नगर थाना, जहां थानेदार उनकरा लौटा देलक। गुलमर्ग में ग्लास इग्नू देखे लेल उमड़ रहल हे पर्यटक सभे के भीड़। समाजवादी लोक परिषद 6 अप्रैल से 12 अप्रैल तक मगही महापद यात्रा गया जी से राजभवन तक करत। ई जानकारी परिषद के अध्यक्ष हिमांशु शेखर देलका हे। औरंगाबाद में 12 बीघा में लगल अफीम के फसल पुलिस जेसीबी मशीन से कैलक नष्ट। जदयू एमएलसी राधा चरण के 18 ठेकाना पर कैल गेल छापेमारी। 100 करोड़ ट्रांजैक्शन के होयल खुलासा। उनकरा घर से 70 लाख रुपया नगद भी बरामद कैल गेल। तुर्की आउ सीरिया में मरे वाला के संख्या 8000 के पार पहुंच गेलक। तुर्की में 3 महीना लेल आपातकाल लगा देवल गेल। 10 लाख तिब्बती लइकन के चीनी जबरन बहुसंख्यक बना रहलन हे। गया कॉलेज गया मनैलक अपन 80वां स्थापना दिवस। टेकारी के बीईओ संजीव कुमार के 50,000 रुपया घूस लेत निगरानी रंगो हाथ पकड़ लेलक। बांके बाजार के डुंगरी और सिमरी जंगल से हथियार के साथे पुलिस कारतूस बरामद कैल। पंडित मोहनलाल महतो वियोगी के मनावल गेल 32वां पुण्य तिथि। और अब कुछ खेल के समाचार। यूक्रेन से युद्ध जारी रहला पर रूस के ओलंपिक में जगह न भेटाए। मोहम्मद सिराज और शुभम गिल महीना के सर्वश्रेष्ठ खिलाड़ी के दौड़ में है शामिल। सैफ अंडर 20 महिला फुटबॉल चैंपियन में नेपाल भारत के 1-3 से हरा देलक। ऑस्ट्रेलिया के आरएन फ्रिंज लेलन अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से संन्यास। गोवा करत पहिल बेर वर्ल्ड टेबल टेनिस के मेजबानी। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।